तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। भैया आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी रुआ सबन खतरा और बहुत प्यारा भजन बाटे भैया। अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देता ने तो गाना 100% वायरल हो भैया। बहुत मस्त मैटर बा। तो चली मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर लय बा, का धुन बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा गीत रुआ के नहीं मिलत, अच्छा मीटर नहीं मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बानी भैया तो निराश भइला की ज़रूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मस्त मीटर मिली भैया। मन पसंद के मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। मीटर में रुआ गावे में तनको दिक्कत ना पड़ी, तुकबंदी एकदम मस्त रही, कहीं सेंटेंस बिगड़ल रुआ के ना मिली। चाहे रुआ ऑर्केस्ट्रा सॉन्ग लिखवाई, सैड सॉन्ग लिखवाई, लव सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, श्याम भजन, राम भजन, हनुमान भजन, चाहे पूर्वी, धोबी गीत, खेमटा, डफरा, निर्गुण, कोनो गाना रुआ लिखवावे के बा बेहिचक संपर्क कर सकिले भैया। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मस्त मीटर मिली। तो एक खतरा कहल चाहब कि चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखिए कैसे बाटे। एगो भक्त माई के दरबार में गिलवान का कहत रहा कि तनिका सा देख ली नजरिया के घुमाई के, तनिका सा देख ली नजरिया के घुमाई के, रौरा दुआरा ए माई खार बानियाई के, रौरा दुआरा ए माई खार बानियाई के, तनिका सा देख ली नजरिया के घुमाई के, रौरा दुआरा ए माई खार बानियाई के, रौरा दुआरा ए माई खार बानियाई के। ऐनी दर्शन ला बड़ी असरा हम लगाई के, ऐनी दर्शन ला बड़ी असरा हम लगाई के, रौरा दुआरा ए माई खार बानियाई के, रौरा दुआरा ए माई खार बानियाई के। तो उम्मीद करता नहीं भैया ये मीटर हुआ सबन के पसंद आयल होई। अगर ये गाना पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक संपर्क कर सकिले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। अच्छा हम बता देता नहीं, हम अपन व्हाट्सअप नंबर 8874473128। रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकिले भैया, चाहे पर्सनल मीटर और चाहे ये गीत खतरा। मिलत ने अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक क्लियर हुआ सब सहमति चाहता नहीं। वीडियो पसंद आयल हो तो लाइक कमेंट करब। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।